अउ अभी के सबसे बड़े खबर निकल के आगू आए हे बिलासपुर ले। जी हां, बीच सड़क म कांग्रेस पदाधिकारी के गुंडागर्दी देखे ल मिलत हे। बता दन के वीडियो हे बिलासपुर के श्रीकांत वर्मा मार्ग के। जी हां, सत्ता के गर्मी, जम्मो शालीनता, शिष्टाचार, व्यवहार ल भुला के ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष मोती ठारवानी ह ड्यूटी करत ट्रैफिक सिपाही राम कुमार रजक ले जमके बदतमीजी करिस। ये जो वीडियो देखत हा आप मन, तेन बिलासपुर के श्रीकांत वर्मा मार्ग के आय, जिहां कांग्रेस के पदाधिकारी ह ट्रैफिक जवान के संग म बदसलूकी करत नजर आवत हे, थप्पड़ मारत नजर आवत हे। अउ जो कांग्रेसी नेता हे, बताय जात हे कि ब्लॉक कांग्रेस अध्यक्ष मोती ठारवानी आय, जेन ह ट्रैफिक पुलिसकर्मी लंग बदसलूकी करत हे, गाली गलौज करत हे। बता दन कि नेताजी ह रॉन्ग साइड ले आत रहिस, जेमा सिपाही ह अपन काम के परिचय देत हुए ओला रोकवाइस हे, लेकिन नेताजी के सत्ता म चूर ये जो वीडियो हे, आप मन तेमा साफ देख सकत ह कि कोन तरह ले ओखर लंग बदतमीजी करत हे। बता दन के नेताजी के खिलाफ गैर जमानती धारा म अपराध भी दर्ज कर लिए गए हे अउ नेताजी के तलाश शुरू कर दिए गए हे।